कैसा खूबे पेरल नु बोझ के जोसर आही दादा। अरे जब मूसर भर के जगह नहीं खे तो में मूसर ते काहे डलवाओ तने। सुई के जगह बा तो ओमे मूसर डलवाइबे त दे दूसर होइबे करी। आ बाद में जब चुसाई तो नुकसान होइबे करी। तो फायदा वही में बा कि सुई भर के जगह बा तो सुई डलवाओ, मूसर न डलवाओ, नहीं तो गाँड फाट के हाथे में आ जाई। सच कह रहे ये तो मूसर डाला मन भइल दोसर। अच्छा खूबे पेरल नु बोझ के जोसर। तो जब उहे नियत बा चुसवले क आ घूम घूम समाज में गंदगी फैलौले क तो फिर काहे घूम घूम के हल्ला करतली कि देह भइल दूसर। वायरस छोड़ देना सब 9 महीना लेके छे और 9 महीना के बाद तो देह हल्लुक हो जाई जहाँ पहले रहे वहाँ अब हो जाइए। तो बस तोके पता चल जाई चुसवले में या घूम घूम मजा लेने में मजा कौन बा। अरे हंसो मत भाई। करवा वाला जाई जब सोई रे भीतर से पानी तोरा चुई रे। हई सारे बनारा जौन बाटे मॉडल के सथावा तो ऐसे अंगुरी टाइट करता जैसे बुझाता कि ऊपर लहंगवा उठा के आ लहंगवा भीतरा अंगुरिया घुसा दी आ उहे सुई समझ ले लेला आ कहता पानी चुई। अरे सारे बुर्बक पानी कैसे चुई रे। जब सुई घोपाई तब ब्लड आई, पानी कैसे चुई। आ ब्लड में निशानी है जब सुई घोपाइल की ब्लड आई 101%। बुर्बक चापो कौन। सच कह रहे ये तो नक नकसबा यूपी के पहिनावा बा बिहारी कढ़ करे जाले जाता एकर रहन कटारी। अमन भैया एकर जवन आँख बाटे कटारी तो समझ में आवता, लेकिन नाक का नक्शा और पहनावा का जौन तू बात करता ला एकदम हमके फेक न्यूज लगता। बोलिया तो बोले ले एकदम देहाती सुन के गदा जाता छाती। अरे जब ये देहाती है ये ना तो देहाती भाषा बोली कैसे। हाँ अगर ये देहात कर रहा तो एक क्वालिटी देख के नीचे से ऊपर ले बुझाता कि एकदम आटा पोत किया एकदम उज्जर करी बा। तो जब ये देहाती है ये ना तो देहाती बोली कैसे। अगर बोलियो दी तो छाती कैसे गदा जाई। अरे बहुत हुई तो दिल खुश हो जाई, मन हरियर हो जाई, लेकिन छातिया तो उहे रह जाई सही जवान। सच कह रहे ये टूटता देहिया बथता कलाई ले आवा देवरू दर्द के दवाई। अरे जब टूटता या बथता तो दवाई ले आवे जाई तो पागल तो बाना कि मूस मारे वाला दवाई ले आई। तो इतना खोल के बतौले का जरूरत बाकी ले आओ दर्द के दवाई। अब ले आई तो जान थोड़ी ले दर्द दिए का ले आई। पेट झरे वाला तो ले आई ना चीरता फारता था। अरे हंसो मत भाई। ककरी भइल बा कमरिया लपके ककरी भइल बा कमरिया लपके। लाड़ चटक चपक के सूत गईली। हाँ जब जान गली चपक के सूतवा जब एक बार पंजा में आ जाइबी तो जान बची ना। और नहीं चिल्ला चिल्ला कहता कि सूत गई चपक के कंकरी भइल बा कमरिया लपक के। तो जब कमरिए कांकर हो जाई आ लोग लगी खाए तो लगबू सुअरी खान पैदावार बढ़ावे। ठीक बा तो कमरिया के बचा के रख। जिंदगी का मेन अमानत हुए कमरी है, नहीं तो कमर पर कौन लात मार गलस तो लाड़ चट के बानर हो जाइबू। सच कह रहे ये पोने पोने उठल बदर देख के सिजिए पिया। अरे बुर्बक लाड़ चल
जब पोरे पोरे दर्द उठल बा तो कौन गेहूं और चावल का खेत थोड़ो बा कि पटा दियल जाए इंजन लगा के सींचा जाए। दर्द भइल बा तो डॉक्टर के यहाँ जो लेके ओके, चाहे झोरा छाप होके चाहे डिग्री वाला होके, लेकिन डॉक्टर के यहाँ ओकर इलाज हुई। सिंचला से कुछ ना हुई, लाड़ चटले से प्यास ना जाई। चल सच कह रहे। जोबना से लड़े, जोबना पहलवान का तो लोग अखाड़ा में लड़ेला तो एगो आदमी का जरूरत होला। आ उस साला में हर मऊ कैसन बा कि तोर जोबन से लड़ता, तोर जोबन कितना ताकत बा रे। 2-4 आदमी जरूरत बा का जोबन से लड़े खातिर। दबा के हमर दुनु लीची दरदिया खिचिए पिया, दबा के हमर दुनु लीची दरदिया खिचिए पिया। सच कह रहे। ये चल हम तेल लेके आवो तनी, हम लेके बारो को हम बतावो तनी, चल हम तेल लेके आवो तनी। हम मिले के बारू को हम बतावत तनी, ते चल तेल लेके आवत तनी। तो तेलवा का यूज ऊ करी कि तो कर ले, मतलब एमे तेलवा से फायदा के कर बा हमके समझे में नहीं आवता। जरूरत तोर बा कि ओकर बा। सच कह रहे। ये